रे जय श्री गोपीनाथ जी महाराज ने जय श्री कष्टन जय नीति प्रवीण निगम आगम शास्त्र बोधे राजा गिराज रुदायय कम दूरचर्चित चित्रकले मरणेष्ट केंद्र श्री राम हनुमंत हर संकटम में सीता ने मेट जन गौतम पुरी कष्ट प्रोत्साहन एक सहायक हताश्र पोग निर्दंदया सुपति हाट कर दोतःनुमत्थर सङ्कटं मे दूर्वाय रावण विसर्जित शक्तिघात कण्ठा सुलक्ष्मण सुखाव्रत जीवतुले द्रोणाचरानयदम्बित रामपाक्ष श्रीरामदोतःनुमत्थर सङ्कटं मे रामागमोकितरितारितबन्ध्वयोग दुःखाभिमाग्न भरतार्वितपारिवर रामाद्मनुपीभवदं पराकम् श्रीरामनोदहनुमहरसंकटं वे वातात्मकेसरि महाकविराट दीया भार्याचरी पुरुतप फलपुत्र भाव तार्क्षोर्वमोचितव पूर्वलतीव्रवेक श्रीरामदूतनुमर सङ्कटं मे विचारिकविश्रोष्ट सवीरक्रोत्या वीन्द्रावणारुण समीक्षण दुः प्रदर्श रोसु तदविन्ददमन् प्रजाः श्रीरामदोतनुमधरसंस्कटं मे जङ्गामधेयपदकश्रुक्तिमात्रतोऽपि ये ब्रह्मराक्षसपिशाच गणाश्च पूता ते मारिकाश्च स भयं न भयान्लिसम् श्रीरामदोदनुमन्हरसङ्कटं मे नस समीक्षित पूर्दीश दुर्मदसपर्म भयाज ईष्ट मूरय पूर्ण काम श्रीरामदोतहनुमन संकट मे श्रीरामदोतहुम हर सङ्कटं मे श्रीरामदुतनु हर सङ्कटं मे